श्री विष्णु सहस्रनामम्। ओम अस्य श्री विष्णु दिव्य सहस्रनाम स्तोत्र महामंत्रस्य श्री वेदव्यासो भगवान् ऋषिः अनुष्ठुच्छन्दः श्री महाविष्णु परमात्मा श्रीमन्नारायणो देवता अमृतांशुद्भवो भानुरुति बीजम् देवगी नंदन षष्ठेदिशक्तिः उद्भवशोभनो देव इति परमो मंत्रः शङ्करबृन्नन्दगी शक्रीतिकी लगं शाङ्क्रधन्वा गदाधर इत्यस्त्रं रदाङ्गबाणि रक्षोभ्य इति नेत्रं त्रिसामा सामेदिगवजम् आनन्दं परब्रह्मेदियोनिः ऋदुसुदर्शन काल इति दिग्बन्धः श्री विश्वरूप इति ध्यानं श्री महाविष्णु प्रीत्यर्थे सहस्रनाम जपे विनियोगः ध्यान